विचार करतू करतू गणपतीन कोणीक विचार आवगो। हा। मने भावेती तन मन धनेती जर हार द किदे, हा, देव कती पावच। वा वा। राधा छोरी वनवासळी जाताणी मंदिरे पे बेटीच। हा। कलागो रक्षाबंधन छ। वा वा। राखी केन बांधू? हा। प्रगट वेगो गणपती गजानना। वा। 900 पायवाळो गणपती काई साधारण छे? छे। पण श्रद्धा चावच, भाव चावच, भक्ती चावच, हा, जना पावच। हा। ते आबेर गणपती, ये गणपती कोनी। हा। आपण तो ये तांडो बिगाडे वासू गणपती बसाराचा। वा वा। ओ गणपतीर कोणीक 7 दन आरती बी कुकु वच को मालम छे। हनुती जमेनी। सार्वजनिक एक गणपती बसारा, गाम से एक वेणू। हा। गणपती कसेन बसाराचा, ओर भी एक मोटो विचार छ। वा वा। पण आपणेन मालम छे, हा, करताणी धिंगानो वेरो, धिंगानो। वेरो। हे कलागो, वेंडी मत व, म तारो भाई छू। म तारो भाई छू, वा, म हामी वटाव छू, हा, अन रक्षाबंधनेर तार घर आताणी म तार हातेती राखी बंधाव, राखी। बंधाव। हे गणपती केरो देख राधा छोरीन। हे भाई, विचार मत कर कलागो, नाराज मत व। हा। म छू तारो भाई, हा, भाई वेन आव छू। हा। अन राखी बंधाव, राखी। बंधाव। हे गणपती केरो त राधा छोरीन। ए बोल, बोल, बोल। ए म आऊ छू बाई तारे घरेन। वा, वा। हे आंग आयो रे रक्षाबंधन। भाई, हे लेरो सन आंग आयो रे। हे आंग आयो रे रक्षाबंधन। भाई, हे लेरो ओहो, खुश वेगी राधा छोरी। हा। कलागो मार भाई आयवाळो छ, हा, राखी बंधायवाळो छ। वा, वा। खुश वेगी राधा छोरी, हा, अन चली जारी घरेन, हा, अन घर जाताणी काई करच? काई? हे चली जारी देख राधा घरेन। ए बोल, बोल, बोल। हे खुश वेन कच देख काकान। ए हा। हे भाई आयवाळो छ रे। आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो सन आंग आयो रे। अरे जोडी। हे आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो। ए, खुश वेताणी केरी काकान देख। बाबा। ए भाई आयवाळो देख मारो रे। ए बोल भाई बोल। ए आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो सन आंग आयो रे। अरे जोडी आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो। हो, खुश वेताणी राधा छोरी घर जान बेसगी, चोटा बेसगीच। हा। काका, काका बा, काका बा कलागो। हा। तोन एक वात कू काई कलागो। केदे। मार भाई आयवाळो छ कलागो। हा। हे वेंडी, तू वेंडी वेरीची काई? हा। तारो भाई छे, नसीबेम बाप छे, याडी छे, तू कुणसो भाई आयवाळो छ केची कलागो? वा, वा। कोनी, कोनी कलागो, मार भाई आयवाळो छ। हा। अन राखी बंधान जायवाळो जाय। वा। देखतू, देखतू कोनीक रक्षाबंधन टाइम आवगीच भ्या। हा। अब कोनीक से भाईन, से जे भेने कोनीक राखी बांधरी छ, हा, अन आरती सजा लेताणी कोनीक राधा छोरी घरेर ओटा प बेटी, ओटा प बेटी। तू वेंडी वेजाईस राधा कलागो। भाई कतेती आयवाळो छ? हा। येर विचार मत कर। हा। तू गचप तार तो काम कर, काम। करे। नाराज वेगी राधा छोरी। हा। आरती सजा लेन राखी लेताणी बेटी वेरी, बेटी। हे चलो आरो देख गणपती वदन। बाबा। हे आताणी बेसगो राधा छोरी कन। हे बोल भाई बोल। काई रे काई बंधायो रे। हे आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो सन आंग आयो रे। आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो। हे चलो आरो देख गणपती वदन। बाबा। हे राखी बांधारो देख राधा भेने कन। ए बोल भाई बोल। काई नसीबवान छोरी रे। हे आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो सन आंग आयो रे। आंग आयो रे रक्षाबंधन भाई, हे लेरो। हो। वो गणपती गजानन, हा, बेसगो। हा। राधा छोरी खुश वेगी रोती रोती। हा। हसेन लगी, मारो भाई आवगो छ कलागो। हा। मन काई टेन्शन छेई बाई, देख मारो भाई कलागो। वा, वा। कुण छ? हा। ई गणपती गजानन छ कलागो, हामी वटाय छ। हा। मार भाई छ कलागो, ई मार धर्मेरो भाई छ। हा। धर्मेरो कतो नसीबेरो ई कच कलागो। हा। मार राखी बंधायेन आय छ। हा। देख मारो भाई आवगो छ कलागो। वा, वा। जेरो कोई रेनी ओरो भगवान रच। हा। पण ओन जर जाणे तो, हा, अन जर काईच न जाणे तो कुण काई केरो छ? हा। आज कोनी के मायन बेटा भारी वेगो। वा, वा। लबाड काई केरो, जास्त दूर काई जायेर छ। हा। नानक्या सो छोरा हुयोच मन 6-7 महिना वेरे छ। हा। खरंच बात छ, बेटा याडीन भारी वेगो। हा। दर्शक कोनी सताय तो छोरान वटान गोदेम फेक दिनी। वा, वा। काई छ, काई देखो, सवार देखोच कोनी बिचारो। हा। पण आबज कोनी कावडा कावडा छच्यावर बेटान भारी वेजारे छ। वा। बस काई जिंदगी कामेर छ आपणे। हा। विचार करेर वात छ। हा। जना 9 महिना 9 दन पेटेम रकाडाचा। वा, वा। कतरा को भेला कराचा। हा। आणि ओ बेटी बेटान जर आपण आनु दुर्लक्ष कर्या तो, हा, कत जायवाळ छ पिढी। हा। जर बेटी बेटा जर सदरे आचे जर लिकळे रे तो याडीर हातेम छ। वा, वा। ज्ञानू, हा, बाप तो काम कर जर खेतेम, हा, याडीर हातेम छ बेटी बेटार संस्कार देर। हा। अन बापेर बी हातेम छ, हा, पण वो तो ओसे रतो। हा। न तो काई करो छे, काई करो? गोपाल कृष्ण भगवान की जय। काई छे, मनक्यान कुणसो विचार कत करेन चावच, हा, ये पाच वाते ध्यानेम चावच, हा, जना पच कुणसी तरी वाते घडच। हा। एक नानक्या सो भजन लेताणी म बी पूर्ण विराम दूचू। वा, वा। से खुर्ची ठाली दकारीच। हा। वेळा कसाले ती बेटीच। हा। हव। हा। तकलीफ न देणो। हा। पण ने आजेरो नामदान छ। हा। आज वरो नामेरोच छ गजर। वा, वा। तो गजरच करेरो। हा। मनक्या ती टाळो खाय ती मनक्या मळेन र। हा। चलेगो आज मामाश्री, डबल फरन मळेवाळो छे, मळेवाळो छेनी। जमीन हेट मत है। हा, बोल। बोल, भजन बोल, हवाले। हेलो। गोपाल कृष्ण भगवान की जय। पाच वाते ध्यानेम चावच रे लागिया रो। चावच रे। पाच वाते ध्यानेम चावच रे लागिया रो। लागिया रो भागिया वे चावच रे। हे पाच वाते ध्यानेम चावच रे लागिया रो, लागिया रो भागिया वे चावच रे। पाच वाते ध्यानेम चावच रे लागिया रो, लागिया रो भागिया वे चावच रे। ए, पहिल वात देख भिया देख जुगारी। बाबा। ए, येरे माई हार गेच पांडव नारी। ए, बोल, बोल, बोल। हिंडे वन वन आसो हिंडावच रे लागिया रो, लागिया रो भागिया वे चावच रे। पाच वाते ध्यानेम चावच रे लागिया रो, लागिया रो भागिया वे चावच रे। हो, पाच वाते ध्यानेम चावच र। हा। लाखिया रो फाकिया वे जावच। वा, वा। कवडाई करोडपती विय। हा। कवडाई अब्जोपती विय। हा। वर काई मटी अलग करच काई? करेन। ओन काई अलग रकाडच काई? ईज नमुना। ईज नमुना। वा। येज मनक्यान हानू खाटेप ले जावच। हा। आणि हानूच बाळच। हा। आपणेन बी हानूच ले जावा। मौत से किसकी रिश्तेदारी कच। वा, वा। आज मामार बारीच, सवार आपणेर बी आयवाळ छ। हा। बोलतू बोलतू विचार करेर वात छ। हा। मामार तो खूपच गजब वात है गिन्यानो। वा, वा। विचार करेर वात छ। हा। एक दन वाई पेटेम आवगो मामा। आयो। लतोर्यान जारो तो कतको। हा। लतोर्यान जान डिगराय काय को। मन बी कनाय भळतो तो। हा, मोटबापे घर बेसगो, कारभारी मोटबापे घर। वा, वा। बेसन मामी मामा दोई बेसे। हा। चाय पाणी पीदे। हा। अन आसो विचार मांडो तो। वा, वा। केर वात छे। हा। आंखी माई पाणी आवगे। हा। आज ऊ दृश्य हरदा आरोच। हा। मामा हसरोच, बोलरोच, कोण आंखी मुंड्यांग दकारोच। वा, वा। पण आज सभाम छे। हा। आज देखा कतो मळेनी। हा। मनक्यार गॅरंटी छे र म्यानू? छे। चले जावचा। हा। जँकशन नायके सोबत हसरोच। हा। कतरा आचो हसरोच। हा। पण आज, हा, कत जान बेटो छ, केर सोबत बोल। आज रोयेन लगागो छ। आज सेन रोयेन लगागो। वा, वा। करताणी, हा, पाच वाते ध्यानेम धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। पाच वाते ध्यानेम धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। ए, पहिल वात देख भिया देख जुगारी। ए बाबा। ये रे माई पांडव हरगे नारी। ए बोल, बोल, बोल। हिंडे वन वन असो हिंडावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। पाच वाते ध्यानेम धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। ओहो, पहिल वात कुणस? हा। पहिल वात देखा तो जुगारी। हा। गंजी पत्ता बेस जावचा टाइमपास। हा। मोटोज मनक्यान रमतो जवान रमच काई न्यानू? रमीन। तारज वात तोन कूचू। वा। तू आंबर खायची। हा। बेटी बेटार चोरीती खादो तो तारो भलो छ। हा। अन तूज बेटान मंगाईस आंबर, बेटा आंबर ला। 10 बारी, चार बारी पछ एक बार विचार करेवाळो छ। बाप दाडी दाडी आंबर खारोच कलागो। हा। कसेक लागच आपण तरी देखा। हा। ऊज एक दन तार माघारी कोनी आंबर खायेर शिक जावच। वा वा। ते आपलेच कन छ। हा। आपणच शिकारेचा न आपणच जतारेचा। वा वा। अरे जतायेर गरज छे, आपण सदरा। हा। पछ लोकून सदारा, लोकून। सदारे रो। भक्कम महाराज छ, भक्कम भजन बोल रे, भजन कीर्तन कर रे छ। हा। पण वो स्वतःरो नांद काई छोड रे कोनी। वा वा। अन लोक कतेती सदरेवाळ छ। हा। देख कच, ये स्वतः दारू बोटी खाते हिंड रे, पीते हिंड रे, भजन बोल रे छ। वा वा। भक्कम जाग देखा छ, हा। दारू पीपीन झील कर रे छ। हा। मत करो रे नारदेर गादी छ। हा। कलियुगेम दारू पियेरो घणो मोटो पाप छ। हा। ये पापेन भगवान माफ करेवाळो छे। हा। पण विचार करेवाळो छ। वा। पाच वाते ध्याने धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। हे पाच वाते ध्यानेम धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। ए, परनारी जाणो रे माता रे समान। ए बाबा। ए ओरे माई घणो मोटो देख सुख शान। ए बोल, बोल, बोल। ऊ गळे पर चरी पेरावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। पाच वाते ध्यानेम धावत रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे धावत रे। हो, काई कच भजन? हा। पर नारी जाणो रे माता रे समान। वा वा। ओरे माई घणो मोटो दुःख शान। वा वा। वो आखरी पर गळे छरी पेरावच। हा। कवडाई लाखेती रे त मनक्या कन पिसा करोडेती रे त। हा। वोन दंडकू भरणोच छ। वा। दरसेक गलती करनाक तू, गलती कामा करनाक। हा। पर नारी जाणो माता रे समान। हा। रावणा कीदो तो सीतार चोरी, हा। पण काई को अन याडी को। वा वा। भिक्षाम देई माई करन को। याडी करन केताणी वटान के फक्त एकच गलती कीदो तो याडी को केताणी बचगो। वा वा। पण बचो कोनी, गलती कीदो वटान करताणी मरणो पड़ो। हा। गलती केन चुकच न्यानू। वा। चालतू, चालतू, चालतू कोनी क। हा। कुण करच, वा। वोनच भरणो छ। हा। सवार कुण देखो भडा, आपण कर रे, आपण खा रे। हा। अरे एक, एक, एक तली अतरा छोडेवाळो छे। छे। भगवान ये पापेन नाश करेवाळो छ। वा। अन से आताच फेडावाळो छ। हा। पछ कुण देखो सवारेरो। हा। जातू जातू एक मनक्या जारो न्यानू तार सरीको। हा। जातू जातू कोनी का आंबार झाडे लक्षेगो। हा। कसेन केरो छू? हाव। का तो आपणेन करणू लागच, तो आपणेन भरणू लागच। काई आंबा लागरेच। आंबा लागरेच कलागो पाके गुलूम। पिळे जरा। तो आंबा जास्त लागे कोनी। हा। पण आंबा लागरेच देखली ती, कुण देखो? आकी। आकी देखली ती। वा। पण आकी जावच काई होत? जाई। जाईनी। टांगे। आकी बी खाईनी। हा। पण आकी देखली ती। वा। अन चलेगी जाताणी टांगे चलेगी बी। हा। टांगे चलेगी। वा। जाताणी टांगे बी काई कर सकेनी। हात कीदो। जाताणी हुबरगो, हात काम कीदो। वा। पण हात खावच काई? खाई। हात खादो कोनी। हा, हा। हात बी खादो कोनी। हा, हा। खादो कोण? मुंडो। मुंडो। मुंडो खादो। हा। लागो पतो। हा। आंबावाळेन लागो पतो। हा। एक लागो चोरीती कुण आंबा तोडो। हा। आवगो। हा। मुंडो खादो। हा। पण पुटो काई कीदो र? सेकागो। पुटो दब दब सेकागो। हा। पण पाणी केर आकी माय? आकी। पाणी केर माई आय? आकी। आकीन पाणी आय। वाह। ई आकी देखी, हा। करताणी आकीम पाणी आय। हा। जू मनक्या तू किदोची, हा। तोन भरणू लागच। हा। जेर काण, पापाची वासना नको डाव डोळा, हा। त्याहुनी आंधळा बराच मी। वा, वा। अपवित्र वाणी नको माझ्या कानी, हा। त्याहुनी बहिरा बराच मी। हा। पापेर वासना तो आकी जाणूच कोनी। हा, हा। अन सभेती आंगडी पाप घडच आकीतीच। वा। ये आकी घणी पापणी छ। हा। येन जर कंट्रोल करलिदे, हा। तो आपण जितगे, हा। से आपणेरच कंच। हा। पण ये कंट्रोल हानुती वेईनी। हा, हा। हानुती वच काई? वेई। जना सद्गुरुच कन काय, जना हरि भजनेम जाया, हा। कीर्तन सांभळ्या, वा। जना कोनी कोई एक एक, एक एक विचार आपणेर मरते रच, हा। जना आचे आचे विचार आपणे कन आते रच, हा। जना आपण मनक्या बणाचा। वा। आपण तात्पुरता श्रावण मीना एक कन्ना लिकळ श्रावण मीना। कन्ना आव बोडगा। कन्ना आव बडग्या। हा। हे भगवान। हा। भगवान। हा। हानु कसेन र, हा। येर विचार करेवाळ चावच। हा। तो आपणेन भलो वच न तो काई खरो छे, काई खरो? पाच वाते ध्यानेम। अरे लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। ए पाच वाते ध्यानेम जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। ए लखपती रावणा कीदो तो चोरी। ए बाबा। ए वासनार लार धाटो जना ओन घेरी। ए बोल, बोल, बोल। सारी कुळेन एक लोक ठावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। पाच वाते ध्यानेम जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। ए लखपती रावणा कीदो तो चोरी। ए बाबा। ए वासनार लार धाटो जना ओन घेरी। ए बोल भाई बोल। सारी कुळेन एक लोक ठावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। पाच वाते ध्यानेम जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। हो, हब्बालच को, पर नारी जाणो रे माता रे समान। हा। ओर माई घणो मोटो दुखशान छ। वा। पण लखोपती रावणा कीदो तो चोरी, हा। वासनार लार धाटो। हा। जना ओन घेरी, हा। अन सारी कुळेन एकलो कटा नाको र। हा। कमी परिवार मोटो र, पण ओन काई कमी र। मंदोदरी कच, हा। मैं थी हारी क्यूँ? हा। आपण गोरमाटी विचार कराचा, हा। मैं थी हारी क्यूँ? मैं थी हारज रेवाळ हानू रेनी, ऊ विचार खूप छ। एक शब्द छ, एक शब्देरो विचार खूप छ। हा। मैं थी हारी क्यूँ? मंदोदरी केरीच रावणान। हा। कलागो, तू लाईची सीतान, पण तू सीतान वनेम का रकाड मेलोची अशोक वनेम? वा, वा। का कतो ती शोकच करेर न रहो ना। हा। करताणी अशोक वनेम रकाडो। हा। याडी करताणी जाणो। वा। ओर सेवा माई वो कोनी कतरी को राणी रकाडो। हा। पण कळगो ओन जनाच हात आंग कीदो तो अंगारेर जोत पडी। हा। लक्ष्मण रेषा अंगारेर जोत पडी, अहो कलावी अग्नी छ। हा। तेन जर हात लगायो तो म बळन भस्म होई जाऊ। वा, वा। सीता याडी, हौ। आवडी सती येती, हा। ओर नामेती आपण, हा। तर्रेचा। हा। श्री राम प्रभु, वा। नाम घेता कोण गेले वाया, हा। ये राम प्रभु ती भाटा तरगे, हा। तम हम मनक्या तराचा, हा। पण विचार चावच। हा। हे दशरथ राजारो मोटो शिकार। ए बोल, बोल, बोल। हे श्रावण बाळे पकरना को वार। ए वा भाई वा। कुणया गरीब पाणी परावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। हे पाच वाते ध्यानेम जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। हे दशरथ राजारो मोटो शिकार। ए हा, हा। हे श्रावण बाळे पकरना को वार। ए बोल, बोल, बोल। कुणया गरीब पाणी परावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। पाच वाते ध्यानेम जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच रे। हो, दशरथ राजारो मोटो शिकार। हा। श्रावण बाळे पकरना को वार। हा। ओन असो श्राप र। वा, वा। खूप पुण्य करनाको राजा दशरथ। हा। खूप पुण्य करनाको। हा। धन दौलत जायदाद खूप छ। हा। पण एकी बेटा छे, हा। संतती छे। जना वोन गुरु कच। हा। कलागो राजा दशरथा, हा। तू जो कलागो, हा। अन तीन जीव ल। वा, वा। जर तीन जीव लिदो, हा। तोन संतती प्राप्त होई जावच कलागो। हा। विचार किदो, वा। माटी लिकड़ो। हा। चलेगो वने माई काईतरी पशु पक्षीन एकांदीन मारन डिगर्याव केताणी। हा। चलेगो, विचार कोनी किदो। वा, वा। पण श्रावण बाळ याडी बापेन, हा। कावड लेलेन आरो तो। वा। तरस लागी। हा। बुडी बुडान तरस लागी। हा। हे बेटा कलागो, वा, वा। तरस लागी, थोडा पाणी परा द। हा। विचार किदो। हा। हेट मेलो कावड। हा। पाणी लेन चलेगो। हा। पाणी लेन चलेगो, झारी हानू डबोडरो। वा, वा। बुडबुड आवाज आयो जसी कोनी क। हा। राजा दशरथेर बाण कोनी क जाताणी छातीम पडी बापू श्रावण बाळे। वा, वा। छातीम जान पडगी। हा। जना विचार किदो, ई कतेती आई कलागो बाण, राम राम करती आईच। हा। विचार किदो। हा। वो तो मरो कोनी। हा। थांबगो, जीवेन थांबो। हा। पण जाताणी देखो राजा दशरथ। हा। कोईतरी मरगोच कलागो, जाताणी देखणो। हा। जान देखो तो कोनी क स्वतारो नसीबेरो भाणजो। हा। स्वतार नसीबेर भाणजो जाताणी देखो तो। हा। हे कलागो, काई करनाको अन्याय कलागो। हा। मन कळो कोनी कलागो। वा। मन माफ कर द। हा। तू जाय द कलागो। पण याडी बापेन पाणी परा, पाणी। परा। आंगडी पाणी परा। हा। अन पच केस कलागो। हा। न तो मार याडी बाप। हा। पाणी परायर आंग मर जावच कलागो। हा। नानकीस विचार करेर वात छ। वा। चलेगो, पाणी झारी भर लेगो। हा। पण बोलरो कोनी राजा दशरथ। वा। याडी बापेन विचार आवगो। हा। काय गो बापू? हा। ए श्रावणा। वा, वा। तोन रीस आवगी काय र? हा। पाड पाडन लारोची कलागो, हारगो केताणी तोन पाणी मंगाय गलती वेगी। हा। तू बोलरो का कोनी कलागो? हा। पण आत्मा थमी कोनी। हा। रोवणी थमी कोनी। वा, वा। विचार करताणी पछ केर पण आगो, कलागो मार गलती ती। हा। श्रावण बाळेन बाण लागीच कलागो। हा। अन ऊ कोनी क नदरे काठी पडोच, तम पाणी पिलो। हा। आवडा पाप करनाको छी कलागो। वा, वा। तोन बेटा वे जाय। हा। पण तू भी कलागो, बेटा बेटा करतो मर जाईस। हा। राजा दशरथेन, हा। बेटा हुए, हा। पण एकी कन र काई, हा। एकी कन र कोनी, बेटा बेटा करतो मरो। हा। जूज कोनी क आपण करराचा, हा। आपणेनच फेरणो छ। हा। पाचवा ते ध्याने रे लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच र। ए पाचवा ते ध्याने म जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच र। ए दारू पियेरो कलीमा मोटो पाप। बाबा। ए पापेन भगवान कर कोनी माप। बोल, बोल, बोल। दास सुनील भजने म गावत रे। लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच र। पाचवा ते ध्याने म जावच रे, लागिया रो, लागिया रो, भागिया वे जावच र। ओ हो, कलियुगे म दारू पियेरो घणो मोटो पाप छ। हा। ये भगवान कोनी करेवाळो माप। वा, वा। बोलतू बोलतू शब्दे माईती अशब्द निकळे वे, तमारो छोटो सो बालक क्षमा मांगू छु। हा। काई कच न्यानू? वा। बाबा रे मन पाळो, तू रे मन पोसो, म छोड चाली तारी गली। वा। बाबा रे मन पाळो, तू रे मन पोसो, म छोड चाली तारी गली। हा। म छोड चाली तारी गली। म छोड चाली तारी गली। कस वेळ आई छ? हा। बाबा पाळो रे, बाबा पोसो। हा। भेन तो छोडन चलेगी ती गली। वा, वा। पण बापेर आंगणो आज बापेती सुनो रेगो छ। हा। बाप डबल मळेवाळो छे। छे। हे भगवान, हा। आस वेळ, वा। न आणू, हा। असो ई टेमच छे। हा। पण जे जे लिहिले संचिती ते चुकेना कल्पांती। वा। जो जो संचितेम रच ऊ चुकेवाळो छे। छे। तमारो छोटो सो बालक आबे लगू मार हुई अतरी सेवा म तमार समोर मांडो। हा। कनेती प्रेम देवाळो मारो मामा उद्धव मामा रेवाळो वाईपेठ एरे सामुती 21 रुपया आवच, धन्यवाद। तोन हाक मारू सेवा रे भवया। आजो, आजो रे। भाया बोराती, या गोरे सेवा होया, भाया हो ब्रह्मचारी, बोलायो एक तारे आहे। गोर तारी वाट जोवरे। हो रे। ए सेवा रे सेवा। आजो रे दयाळा आजो रे। हो, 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 हो।